सबरी अगुवा पे कामा रे सबरी अगुवा पे
ਦੀ ਪਿਛਾਚ ਸ਼ਕਲ ਦੇਖੀ ਚੇ ਦਿਲ ਕਾ ਦੋਸ ਥੀ ਤੇਰੀ ਦਿਲ ਕਾ ਦੋਸ ਥੀ ਤੇਰੀ ਛੋਰਾ ਤੂੰ ਪਾਣੀ ਪੀਰ ਚਲਿਆ ਜਾ ਨਣਦ ਆਈ ਵੇ ਮੈਂ ਦੌੜ ਗੇਰ ਨਣਦ ਆਈ ਵੇ ਮੈਂ ਦੌੜ सुपरस्टार गायक पोएट्री प्लस सुरेश सिंगर सोनंदा मोबाइल नंबर 9932156569 प्रोपराइटर विलास महर बंदाल यूट्यूब पर देखने के लिए सर्च करें सुरेश सिंगर सोनंदा। बस राम या सुन दिल की बात कह दियो अरे आंजला में आंसू टपक पिलायो जब जान ने पानी अरे पिलायो जब जान ने पानी ਸਿਆਕ ਟੈਗੀ ਹਰ ਪਲਿਆ